मेज़बान ज़फ़र हिकिड़ो पूरी सिंध जे ज़मीनुनि खे पूरी सिंध जे ॻोठनि खे तबाह कयो वियो आहे। हथ वठी जेके ॿोॾ वारी सूरताल पैदा कई वई आहे उन खां पोइ जेका सूरताल आहे मीरपुर ख़ासि जो टंडो जान मोहम्मद वारो इलाइक़ो आहे या डिगरी वारो इलाइक़ो आहे नओं कोट ऐं इलाही सातरा जेके मीरपुर ख़ासि जा इलाइक़ा आहिनि उन में उमरकोट ऐं बदीन बि शामिलु आहे। इन्हनि जो जेको पाणी आहे हाकड़ो वारो ऐं LBOD जेको सिम नालो जेको नवाब शाह खां थींदो सकरन नवाब शाह ऐं मीरपुर सांगड़ इन्हनि इलाइक़नि खां गुज़रंदो हिते पहुचे थो। तक़रीबन 4 खां 5 ज़िलनि जो क्रॉस करे पाणी पहुतल हिते जेको बीठो आहे उन जे हवाले सां जेको हिन वक़्तु सिंध हुकूमत जा जेके कुझु नुमाइंदा आहिनि उन्हनि जो ऐं तव्हां इलाइक़े वासियुनि जो जेको तज़ाद आहे उहो बरक़रारु आहे। इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त जेकॾहिं हिन जा पुराणा वहकिरा जेके आहिनि कुदरती वहकिरा उहे बहाल कया वञनि त ही पाणी निकाल थी सघे थो ऐं 0 पॉइंट खां डायरेक्ट समुंड में दाख़िल थी सघे थो। पर कुझु माण्हू जेके उहे कब्ज़ा ख़तमु करणु नथा चाहिनि उहे बाअसर हुजण जे करे उते उन जा कब्ज़ा आहिनि उन जा भठा आहिनि ऐं उन्हनि जूं ज़मीनूं आहिनि उन्हनि में चूंडियल नुमाइंदा बि शामिल आहिनि। हीउ जेको इलाइक़ो ॾेखारियूं था तव्हांखे टंडो जान मोहम्मद वारो इलाइक़ो हिन 4 पासनि खां एतिरो पाणी बीठल आहे जो नज़र खुटी वञे थी पर पाणी नथो खुटे। हिन में सवें ॻोठ आहिनि ऐं उहे ॻोठ ॿुॾी चुका आहिनि मुकमिल तौरु पाणी जी लपेट में अची विया आहिनि। केतिरा ई घर आहिनि उहे टुटी फुटी विया आहिनि ऐं हिन वक़्तु हीउ जेको टंडो जान मोहम्मद जे इलाइक़े में उहा खे ॾेखारियूं था ही जेको पाणी बीठल आहे इन में प्रेशर ऐं बंदनि ते दबाव साॻियो ई बरक़रारु आहे छो त जेको पोयां पाणी अचे थो उनजो वहकिरो रोकियो वियो आहे ऐं कुदरती वहकिरा बहाल न थियण जे करे कुदरती वहकिरनि ते कब्ज़ा हुजण जे करे हिन पाणीअ जो प्रेशर वधे थो बंदनि ते दबाव वधे थो। पर हिन वक़्तु ताईं हुकुमरान ऐं चूंडियल नुमाइंदा जेके आहिनि उन्हनि जा उहे बज़दा आहिनि जॾहिं त शहरी हिकु पासे आहिनि ॿिए पासे सिर्फ़ु 2 चूंडियल नुमाइंदा आहिनि जेके हिननि जो कुदरती वहकिरनि खे जेको आहे सो बहाल करणु नथा ॾियनि। ॿेड़ीअ में सवार आहियूं। हीअ जेके बि हिन इलाइक़े में ॻोठ आहिनि उन्हनि जो ज़मीनी रस्तो कटियल आहे मुकमिल तौर ते। हिननि जो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिन ॿेड़ी ज़रिए माण्हू अचनि था शहरी इलाइक़नि में ऐं पंहिंजे रोज़मर्रा जे इस्तेमालु थींदड़ जेके शयूं आहिनि सामान आहे उहो ख़रीद करे वरी हिन किरायो भरे वरी हिन ॿेड़ियुनि ज़रिए वापसि वञनि था। ज़मीनी रस्तो त आहे कोन हाणे एतिरो माण्हुनि वटि वसाइल कोन्हे जेको उहो रोज़ु एतिरो बूट जो तेल भरे उते अचनि। हीउ बूट जेको आहे सिर्फ़ु डोनेट कयल आहे तेल जेको आहे मुसाफ़िर पाण भरंदा आहिनि ऐं को बि किरायो घटि था वठो ख़ाली तेल हूंदो आहे फी माण्हू जो हिसाबु कोन हूंदो आहे सिर्फ़ु माना जेको जीअं जेतिरो इलाइक़ो वेझो आहे जेतिरा लीटर तेल सड़ंदो आहे उहो इलाइक़े वासी ॾींदा आहिनि माना तक़रीबन 64 ताईं 10 हीअ 35 ॾींहं थी चुका आहिनि अॼु। हा हीअ आहे पुराण ढोरो जेको हिन वक़्तु पाणीअ में आहे ऐं पुराण ढोरो जे हवाले सां लतीफ़ साईं शाइरी में बि ज़िक्र कयो आहे। ऐं हिन पासे सॼे पासे जेको मां तव्हांखे ॾेखारियां थो त हीअ आहे सिम नालो। पुराण ढोरो में पाणी अचण खां पोइ ही हितां कट ॾिनो वियो उन कट जे करे हीअ जेके समूरा इलाइक़ा आहिनि टंडो जान मोहम्मद वारे इलाइक़नि जा तक़रीबन 50 खां 60 ॻोठ आहिनि नंढा वॾा उहे मुकमिल तौर ते पाणी जी लपेट में अची विया आहिनि ऐं उन्हनि जे ॻोठनि में पाणी ऐं जीअं सवेर हिकिड़े माण्हू सां ॻाल्हि ॿोल कई थिए थो जे इलाइक़े वासी सां हुनजो चवणो त हिन पुराण ढोर ऐं सिम नाले जे विच में कट जे करे हीउ सॼो इलाइक़ो पर जेकॾहिं हिन जा कुदरती दग खुलियल हुजे हा ऐं कुदरती लंघ सही हुजनि हा त पोइ हीउ जेको इलाइक़ा ॿुॾा आहिनि इहे न ॿुॾनि। सिंध हुकूमत जी का बि संजीदगी न आहे। इहो चयो पियो वञे त पाणी आस्ते आस्ते पाणे सुकी वेंदो। जंहिं जॻह ते पाण हिते मौजूदु आहियूं उहो टंडो जान मोहम्मद ऐं झुॾे जो इलाइक़ो आहे। हिन वक़्तु जंहिं पुराण ढोरे में पाण हली रहिया आहियूं तक़रीबन 40 फुट पाणी आहे। हिते को बि चूंडियल नुमाइंदो न वियो आहे हिते को ज़िले इंतिज़ामिया जो माण्हू न वियो आहे। हिते जेकॾहिं आपाशी जो वज़ीर जाम ख़ान शोरो आयो त सिर्फ़ु मेन रोड ते अची उहो सिर्फ़ु पाणी खे मुंहुं ॾेखारे हले वियो को बि उन ते अमल न थियो आहे। हीअ तव्हां जेका चयो पियो सवें घर पर सवें न
लखें घर हिन इलाइक़नि जे अंदरि जेके हुआ उहे तबाह थी विया, घर ढही विया, मुतासिर जेके बेयारो मददगार रोडनि ते वेठा आहिनि। वरी असांजा माण्हू तनक़ीदूं था कनि त ही जेके आहिनि आदती आहिनि, ही पेनू माण्हू आहिनि, सिर्फ़ु जेको रोडनि ते इन करे वेठा आहिनि। अफ़सोस सां चवणो पए थो, तव्हां ही ॾिसो हिते भर पासे जे इलाइक़नि जा माण्हू ॿेड़ी खां सवाइ को सफ़र नथा करे सघनि। जेकॾहिं ॿेड़ियूं आहिनि उहो बि 3-3 कलाक 4-4 कलाक इंतज़ारु करिणो थो पए, उन्हनि खे किरायो ॾियणो थो पए। तव्हां छा था सम्झो हिन इलाइक़े जे अंदरि हितां लेडीज़ हूंदी, हितां मासूम ॿार हूंदा, हितां जा माण्हू ॿार जेके पढ़ंदा हूंदा, हितां जा जेके पीरसल माण्हू या बीमारियूं थींदियूं केॾांहुं वञनि। ॿी तव्हांखे मां ॻोठ ॾेखारियां थो। हिन ॻोठ में साम्हूं तव्हांखे नज़र ईंदो हूंदो त हिन ॻोठ में माण्हू रहिया पिया आहिनि ऐं उहे थोरो मथे हुजण जे करे ॻोठ बचियो आहे ऐं ॿियो हुनजे छतुनि ते माण्हू रहंदा। अहिड़ी तरह हिन सॼे इलाइक़े जी इहा सूरत हाल आहे। जानवरनि जी छा पोज़ीशन आहे, जानवर केतिरा हिते मुआ आहिनि ऐं जेकॾहिं न त बीमारियूं कहिड़ियूं आहिनि। ट्रीटमेंट असां तक़रीबन 24,000 जानवर खे करे चुका आहियूं। जानवर जो असुलु मरण जो सबबु इहो आहे गंदो पाणी पीअणु। उन खां पोइ ही बुख जे करे जानवर मरे थो ऐं ॿियो ही मच्छरनि जे करे जानवर मरे थो। जिते सॼो मिरपुखास ॿुॾो पियो आहे उनजो गुज़र सफ़र ई माल ते आहे। असांजी वधि में वधि कोशिशि आहे त जानवरनि जा बचायूं। जिते जिते बि वॾो पाणी आहे ॿेड़ियुनि ज़रिए असां वञूं पिया। हीअं तव्हां मीडिया जी टीम आया आहियो, मां तव्हां सां ॿेड़ी ते चढ़ी आहियो आहियां जानवर ॾिस। कलाक ॾेढ असांखे लॻियो आहे ॿेड़ी में हिते पहुचण में। ऐं पाणी जो भराव जेको ॾिसण थो अचे 2-4 ॾींहं अॻु बि इन ई लेवल ते पाणी उणी को घटि थियो हुजे सो घटि थियो हुजे। बाक़ी हिते अलाह बचायो कपरी ॻोठ आहे हींअर आहे, हिते हालात ॾाढा बुरा आहिनि पहिरीं खां। ऐं हिते सिमनाला बि भरिया पिया आहिनि, जेके पुराण जेके भरी पियूं आहिनि। अॻियां लंघ ॾिसणु नथो अचे। हुकूमत खे जेको आहे सभु सियासत वग़ैरह छॾे करे हिते अची माण्हू जी मदद करणु खपिजे। हिते का बि कैंप ॾिसणु नथी अचे, का बि शइ नथी ॾिसणु अचे, को इमदाद कोन। अॼु असां आया आहियूं हिते मेडिकल कैंप खणी पाण सां कुझु राशन माण्हू खे ॾियणु। LBOD ऐं पुराण जे विच में रुॻो हिकिड़ो जेको आहे बंदि ॿधल हुयो, उहो बंदि मुकमिल तौर ते पाणी जी लपेट में अची वियो आहे। हाणे पुराण ऐं LBOD जो पाणी मिली वियो आहे ऐं हीअ अॻियां वञी झुडो मां क्रॉस कंदी। झुडो शहर मां क्रॉसिंग करण बाद अॻिते वञे थो हीउ पाणी, जिते जेको आहे 0 पॉइंट ते आहिस्ते आहिस्ते वधंदो वञे थो। हिन वक़्तु मजमूई तौर ते जेका सूरत हाल आहे उहा मूंखे ॾेखारे सघे थी त थोरो घणो पाणीअ में लाथा, पर हिन वक़्तु जेको अञा ताईं उहो तकरार बरक़रार आहे त हिन जो जेको कुदरती लंघ आहे उन कुदरती लंघ खे कब्ज़ो कयो वियो आहे। कुदरती लंघ ते कब्ज़ो हुजण जे करे उते भठा ठाहिया विया आहिनि, फार्म हाउस ठहियल आहिनि ऐं ज़रई ज़मीन उते आबाद कई वई आहे, जंहिंजे करे कुझु चूंडियल नुमाइंदा आहिनि जेके उहे बज़दा आहिनि त उहो कुदरती लंघ हुन जो न खोलियो वञे। जॾहिं त हिकिड़ा हितां जा इलाइक़े वासी उन्हनि जो चवणु आहे त जेसि ताईं हिन जो कुदरती लंघ वारो सिलसिलो उहो कब्ज़ा ख़तमु न कराया वेंदा ऐं उतां पाणीअ खे क्रॉस न ॾिनो वेंदो, तेसि ताईं हीउ पाणी बरक़रार LBOD वटि मौजूदु आहियूं। हीअ मूंखे ॾेखारे सघिजे थो त LBOD जी पुल आहे, उन पुल जे मथां पाणी ओवर टॉप थी क्रॉस करे हीअ अॻिते वञे थो। अॻिते वञी शादी लार्ज आहे जेको आहे सो उते वञी छोड़ करे थो उतां 0 पॉइंट खां पोइ अॻिते वञी समुंड में छोड़ करे थो। हिन वक़्तु जेको 0 पॉइंट ते तव्हांखे ॿुधायो त शादी लार्ज वटि जेके शहरी आहिनि हितां जा इलाइक़े वासी आहिनि, जिन जो इहो ख़्यालु हुयो त हीउ जेको पाणी समूरनि ढंढनि ढोरनि मां थी शाखुनि मां थी अचे हिते गॾु थो थिए हिन LBOD में ऐं हिते गॾु थियण खां पोइ जॾहिं अॻिते वञे थो अॻिते हुनजो रस्तो बंदि आहे। कुदरती लंघ बंदि हुजण जे करे कुदरती लंघनि ते भठा ठाहिया विया आहिनि, ज़मीनूं आबाद कयूं वयूं आहिनि ऐं बासर माण्हुनि जा कब्ज़ा हुजण जे करे उहे कुदरती लंघ बंदि थी चुका आहिनि, जंहिंजे करे पाणी हिकु हंधि बीहजी वियो आहे। पाणी जो जेको प्रेशर आहे उहो बंदनि ते मौजूदु आहे, दबाव मौजूदु आहे। 1500 एकड़ बन्नी ज़मींदारी आहे चौधरीनि जी, मुख़्तलिफ़ बिरादरियुनि जी। उन जे करे जेको हीअ सॼी दुनिया दरबदर आहे। अगरि 0 पॉइंट तां कट लॻी वञे, कुझु ॾींहं 6 ॾींहं धरणो हलियो, नेठि 4 ॾींहं कल्ह हुन धरणे वारनि खे एॾो त मारियो अथनि, एॾो ज़ुल्म कयो अथनि उन्हनि ते, तशदुद करे उन्हनि खे डोड़ाए भॼाए छॾियो। हू पंहिंजे हक़नि लाइ वेठा हुआ। सर इहो ज़ुल्म आहे, उन जे करे जेको हीअ माण्हू दरबदर आहिनि। ऐं इहो जे कट न लॻो त 2 महीननि ताईं जेको आहे हीअ माण्हू ईअं रोडनि रस्तनि ते दरबदर रहंदा। झुडो आहे, टंडो जान मोहम्मद आहे, नऊकोट आहे, रोशनाबाद आहे, सभु ॿुॾी चुका आहिनि। हीअ 8 ज़िला पाणी ॿोड़ंदो हिन लंघ खां ई निकिरंदो।
हिन लंघ कई निकिरंदो। इहो शादीलाल जे ओरियां आहे 0 पॉइंट ते कट नथो लॻे, छो नथो लॻे, छा मसइलो आहे असांखे ख़बर कोन थी पए। गवर्नमेंट का बि को ॾाढो अहिड़ो माण्हू आहे जेको कट लॻे नथो सघे, जो कट लॻे। हीअ अॼु जो मसइलो कोन आहे, हीअ ज़िंदगी भर जी बरसाति ईंदी, हीअ पाणी ईंदो ती माण्हू ॿुॾंदा। नवकोट, जुडो जेके बि आहिनि ज़िले मीरपुर जा शहर ओरियां, इहे ॿुॾंदा रहंदा। ही कुदरती लंघ आहे पुराण जो, उते असां बहाल करण लाइ जेको ही हड़ताल असां हींअर कई, असां उन हड़ताल में मौजूदु हुआसीं। जेकी असां ते लठी चार्ज थी, जेके अरबाब जा माण्हू या संत हुकूमत या ख़ुदि माण्हू हुआ, जंहिंमें SP DC बदिन जेके आहिनि से मजबूर हुआ। इंजीनियर या STO इहो त अमलो हिकिड़ो हेठि क़िस्म जो रहियो। SP ऐं DC एतिरा मजबूर हुआ जेको असांजी का दरख़्वास्त या असांजी का ॿुधण में कोन आई उन्हनि खे। हुननि जा माण्हुनि हिकिड़ो डामू रचाए, उहे आया त बाबा ॻाल्हि त असांजो माण्हू जी त छोकिरी लाश गाॾी में पियल हो, अवां उनखे घटी कोन, असां पाण उते मौजूदु हुआसीं। ऐं माना जेको छोकिरी हुई उनखे अॻ में ई ऑलरेडी चवंदा त एक्सपायर थियल, कफन बि पातल हो। इहो हिकिड़ो ड्रामो साज़िशूं अहिड़ियूं 2 असां सां अॻ में थियूं हुयूं, पर असां उन्हनि खे घटी एम्बुलेंस खे हर वक़्तु ॾिनी पई। हर वक़्तु अहिड़ी एमरजेंसी लेडीज़ जेकी एमरजेंसी डिलीवरी केस हुनखे बि ॾिनो पए। हिकिड़ो डामू ठाहे असांखे यरकमाल करे चौ तरफ़ लाठी वसाई हुई। माना असांखे ख़बर कोन पई त हे माण्हू किथां जा, कीअं आया, छो आया, किथां आया। ज़मीनूं फसल तबाह थी वेंदा। ऐं हीअ मां ॾिसो था त हीअ सॼो जेको 5 ज़िलनि खां पाणी थींदो अचे हिते पहुतो आहे। ऐं हीअ जेको हिते सिमन नालो LBOD सिमन नाले वटि पहुतल आहे, उहो पाणी जो प्रेशर बरक़रार आहे, पर हिन जो कुदरती लंघ बहाल नथो कयो वञे। जेके कुदरती लंघ जे बहालीअ जे लाइ एहतजाज करे रहिया हुआ, उन्हनि खे लठियूं हणी, लाठी चार्ज करे, मारे कुटे, उन्हनि जे मथां FIR दाख़िल करे उनखे भॼायो वियो, एहतजाज ख़तमु कयो वियो आहे।